दीदी, जोड़ी। अरे पटेल वाले शैतान, कहाँ ले चढ़ा दे डोकरा भर्रास ले गिर साले। हम एक सियान के हो, बासी ना वो बासी खेदा, बासी तक नहीं जाने। ते कहाँ गे हवे डोकरी? हे डोकरी! हे डोकरी, कहाँ गे डोकरी? जा दुनिया भर में नाम ल कमाबे तो बने सवरही खम्हार डीह के आदमी मन हा। ओकर बाई घर में नहीं रहा का हो? डोकरा दुनिया भर ले बमियात रथे। अइसे कि हमर घर के फजीता करत हे डोकरा गदर के नहीं तो। देखिया। का राखे हस? का राखे हस? का राखे हस? ओला घर के फिकर, न अपन के फिकर। चाहे पोती मंदरा दे दी, सब करो का पीछू पीछू रेंगबे। अउ पी गुड़ा घोंडे रहे। घर में 10 ठन बूता रथे। कब देखे? बर्तन, भाड़ा, दुआर, घर, खउरियाल, बाहर लागथे। कब देखे? का जानबे मेछा वाले, हाँ। तो बता दे। वहाँ रे चर्चा रही। एक काकरो उसने कहा थे। आई? आज हमर घर के ओ मन चांस दी दे वो अपन बाई के हे के। ते चांस देथे तेकर सेती मुहूं शब्द समझत। ओ बेचारा मन तोर खियाल नहीं करे। बहुते खगे हे कर। कैसे करबे? कैसे कर? देख ना बे। मैं केहे तोला। हाँ। बासी नार में बासी खेत साथ में धान होला। कभी बासी नारते हैं। ई घर के बूता ल उरकाहूं अउ 10 बजत ले डोकरा हमार थोरे जाही, 10 बजही त हम जाहूं कहाँ पे? ते आ गे घर में। भूख लागी त ना छे। ए डोकरा। कहो। सुन ना जी। अच्छा। मैं बढ़िया के बात बिचारे हूँ डोकरा। ये का थे भाई? आई, अपन आदमी खांद ला नी धरबो तो हाथ निकल ला थोरे धर देबो। ए, तो ना धरू तो पानी। आओ, धरा तो। हे, ले गिरी तो। देख ना, हासत तो नाती। जवान रहे तो ऐसे नहीं होय छे। अभी तो सियान हो गए। हमें ऐसे का तो कैसे भी? दिन दिन हमर जांगर थकत हे डोकरा। हाँ, हम कमाए धमाए बर नहीं सकत। अच्छा। अउ हमर बेटी कांति भी तो कहानी कि ठन हमर बेटी डोकरा। हाँ। हमर का 20 एकड़ खेत हवे। हवे, हवे। हमर बेटी दूसरा जगह थोड़ी भेजबो। हाँ। हमर बेटी बर कोई कली लमसैया खोज के ला लेती डोकरा। हाँ। मैं बोलूं, अरे, यार, हमर घर सियान करंट मार रहे मन, ये इसने सियान हो गए। यार, तो मोर के बैठा रहा था। हाँ, ते बैठे बैठे खाबे। मैं खड़े खड़े खाऊं, महूं बैठ के ढंग से खाऊं। ऐसे। बोल नहीं बैठा था, बैठा थे। मौसिया बड़े जाई देखा था वे। वो का कहियो? ए डोकरा। चल उठा मोला। उठा। ये ता, मोला मार डारबे। जिला डारबे। ए डोकरा। का हो? सुन ना। हाँ जी। लड़का खोजई, हाँ। लड़की खोजई, ये गांव ले, वो गांव, गरु गाय असन खोजे ला। सही बात है। मैं तोर बा। कैसे हो? सुंदर अकर, हाँ। अंगाकर रोटी जोरत हों डोकरा। ये का होथे? अई, आज ले अंगाकर रोटी नहीं जाना। नहीं पता। आपके मन हा, हाँ। ओती आथे अउ थवा में टपर देथे, ओला तपटा कथे। ऐसे का? पहिली सियान मन डोकरा। हाँ। तरी पान, ऊपर पान, बीच में पिसान, इंगरा डार के रांधन तेला अंगाकर कथे डोकरा। आके झुला झुला के बताथे हैं। ले देखा तो अंगाकर रोटी है। अउ सुना था? हाँ जी। त मैं भैरव। ए गाँव ले ओ गाँव जाबे। हाँ। सगा सोदर रही त तोला खाए बर दी। खाए दी। अउ खाए बर नी दी डोकरा, भूख मरबे ना। हाँ। रुख के छइया म बढ़िया सुंदर अकन पुरवैया चलत रथे। अच्छा। ओकर बइठ के पेट भर खा लेबे। हाँ। ओकर बाद दूसरा गाँव जाबे डोकरा। हाँ, बने के बात हो। सुन ना, हाँ एमे जी। एक बोतल पानी, बोतल ला जानथस ओ, बाटल। ऐसे का? अउ एमे ना भुंजवा हे, एहे के आलू करो। अच्छा हो। अउ नीमक चटनी डोकरा। अच्छा। वाह रे। आहा, भूजी नी खा लेना सुबह में। ले बता। कैसे? का रोटी हे? अउ अंगाकर तो हरे के हो। ये काय? हे भगवान, पहली बार देखत हंव दादा, ये कैसे हो? ये तो मुलायम हे। डोकरा, हाँ। एल बताओ। कैसे हो? मोर डोकरा दांत ह दाई, सब्बो टूट गे हावे। भरस नहीं का? ते सीथा डार के एकदम मुलायम लोमल बना हों डोकरा। ऐसे तो है। धर ले, धर ले, धर ले। हाँ, बस। अउ दे, मिल जाही त आबे। हाँ। अउ नहीं मिलही तो थोथना काट देबे। हाँ, लमसरा मिलता हो, अब मत मिल, मत आबे का? ते दूसरा डोकरा बना लेता। ए दाई, ये बस्ती में आए डोकरा। देख तो कुबरा बाई कतिक सुंदर पतली दुबली हावे कि मार उलट के देखे हाँ, डोकरा। हवस, हवस। भरे जवानी नी बिगड़े हो, ते अभी बिगड़हूँ डोकरा। अभी ले जा, टाटा, बाय बाय। हमर के तरिया से अब्बड़ मजा करथे नहीं। हाँ, लमसना मिलही त आबे, अउ नहीं मिलही मत आबे कथे। तुरंत लमसना खोज के लानहूँ दादा, संघल फेर निकाल दी, पैसे लगा के चलना चाहिए। अच्छा, जाबो तो हमें, फिर कौन गाँव जाना चाहिए? अच्छा, मोर दीदी गाँव जाना है। अब मोर दीदी, 5-7 साल खतम हो गए हे, ओकर परिवार है तो नहीं है, पता करना चाहिए। चलो भाई, लमसना खोज ले। ये जगह जगह जा रे, जा रे। गाँव ला पहुँच गए मैं। अब मैं कोन ला पूछों भाई, यहाँ का बात हे दादा, ये डहा गली, वो डहा गली, अब कते गली खोटा रहे हूँ। श्याम सामने था लगे बुला के मैं। अच्छा, मोर पहचान के रिश्ता हो, ओला पूछना चाहिए। ओकर घर के जिक्र हो गया क्या? अच्छा, ये हो नहीं साहू घर। घर तो उघरा दिखथे, चिल्ला देत मैं। कोन हे जी? अरे कोन हे गा? अच्छा, मैं हरों जी। ते हरस? हाँ। कोन गाँव रथस गा? मोला कहे जी? हाँ? मैं रथों केशनपुरी। अच्छा, केशनपुरी रथस? हाँ जी। अच्छा, तो जय राम, जय राम बाबा। जय राम जी, जय राम। तो हमर गाँव कहाँ हस गा? मोला कहे जी? हाँ। मैं जात हूँ मोर दीदी घर। अच्छा, तोर दीदी इंचे रथे? हाँ, इंचे हे जी। अरे, का नाम हे बाबा तोर? ओकर नाम हे सुखिया बाई। अच्छा, सुखिया बाई घर जाबे? हाँ, हाँ। त कइसे भुला गेस बाबा? अरे, बड़ दिन में आना जाना होथे, भुला लागथे ना। अइसे का? का जी? हाँ, त सुन लो, बतात हूँ। हाँ। ये जो सीधा वाला गली दिखत हे ना? अच्छा, सीधा। ओला पकड़ के सीधा ही जाना हे तोला। अच्छा। ठीक हे? हाँ, हाँ। ओकर बाद जइसे जाबे ना, फिर एक ठो गली दिखही तोला। एक ठो गली? हाँ, लेफ्ट में। अच्छा, जेवनी हाथ, डेरी हाथ? डेरी हाथ डहा। अइसे का हे? वो गली पकड़ के ना, तो फिर सीधा जाना हे। फिर सीधा जी? हाँ, ओकर बाद ना एक ठो लास्ट में वो गली दिखही तोला। हाँ। राइट में। राइट, जेवनी हाथ डहा। हाँ। अब समझे। अब वो गली पकड़ के जाबे ना, हाँ। तो सीधा उधर मुहाटी दिखत हे। अच्छा। और ओकर घर के मुहाटी के सामने में झंडा चौरा हे। झंडा चौरा। और ऊपर जबर दरवाजा लगे ओकर मुहाटी में। बड़का दरवाजा? हाँ, वही। ओहो। अच्छा, इंदिरा आवास मिले होही, बड़कन दरवाजा लगा डारी होही। चल, चलना चाहिए भाई, झंडा चौरा, अपनी भुलाऊं गल्ला, चलना चाहिए। ये झंडा, झंडा, जारी, जारी। ये दे, पहुंच गे झंडा चौरा हे। घाटू घर दिखत हे। चिल्ला देथंव, हवे त नहीं हे ते। अरे कोन हे जी? कहाँ चल दिन जी? अरे कोन हे? देखो तो ये देखो, मैं लटपट चिल्लाथंव, कोन हे बे? अभी अभी ठंडा बासी के साथ सेमही साग तो बोजा हूँ और सेमही टोरने के लिए बखरी डहर आया हूँ। काली जगह ठकुराइन ला 4 काठा दे हों, 4 काठा। अब ये ठाकुर बिहाने फेर मरत हे। अरे तो ठकुराइन ला दे डारे हों। काला दे? अरे जेवर ला। अरे फेर मैं ठाकुर ना हूँ। तो फिर? गो ठाकुर। अब मैं का करूँ? वो केशवपुरी आथे तुम्हें। कहाँ ले? केशवपुरी। हमर घर नहीं है एको झन टूरी। अरे भैया मैं टूरी खोजे ना हूँ। तो फिर? काम लेके आ जाओ भैया। ऐसे बोलो ना। हाँ। दादी केशनपुरी वाले। ए! थोड़ा दुरिया हटके खड़े रबे। अच्छा। काबर हमर खपार थोड़ा स्प्रिंग वाला है। अच्छा, नवा नवा बना हो गया। हाँ, खोला तो आए। हट दे रबे रे। अच्छा भैया। अरे कहाँ यार, ये बेईमान के दुरिया हटके रबे कहिके। अरे कहाँ जी? कहाँ यार? यहाँ दे। ये आदमी की मसान है कि मेचका रे? आप नजर में का क्या दिखाते हो? आज आगू डाहन डिपरा हवे, अउ पाछू घलो डिपरा हे। उलट के देखे ते मोर भैया पूरा फुलही मेचका हे। हाँ, मैं फुलही मेचका हूँ, जमीन में खुसर हूँ। त एकदम फुटू फुटू ले मोड़ आया। हैं? मोड़ आया। मोला भरोसा नहीं है डोकरा। बाबा जी। ऐसे का डोकरा? ये दे। शाबाश। अब ऐसे का डोकरा? ये मला कोन धरही? त कैसे मोला धरबे? आओ। ऐसे उठा डोकरा। उठा ना डोकरा। साहेब आता है, एक एक पैर उठ गए। ओ बाप रे, मर उठ जा, उठ जा। जय भगवान सरस्वती माता, डोकरा पैर झल उठ जा, उठ जा। अरे मोर ह नइ उठे। डोकरा हो गया ते कहा? देख, हमर असन जवान मन के कैसे उठथे। ए बात यार, एक एक सफो सफो उठ जाथे। डोकरा के काबर ढील जाथे, मर उठ जाए, चले लौटी, मोरे से अलावा मर उठ जा, तू जा। ये केकरा हरे ते मोरा? You are is battery low. ये दे वाला के। काकी? हाँ जी। ना तोला तीर तखार में देखे हों। नहीं देखे हो। ना पास पड़ोस में देखे हों। सही बात है। कते डहर ले आना होथे। मैं बताओ ले, केशवपुरी डहर आथे कहिके। हाँ। मैं तो पूछे सहुला। हाँ जी। मैं दीदी घलो भुला गे होते हैं। अच्छा करे। वो बता सीधा झंडा चौरा में जाबे। जाबे। अब कोई घर में बंद दरवाजा लगे है कि? अच्छा। वो पूछ पाया, त मोरो दीदी के नाम है सुखिया बाई। बढ़िया नाम रिहिस तोर बीबी के। मोर बीबी के? अरे मोर दीदी के। का नाम के हे? सुखिया बाई। ये कथे, एकर दीदी के नाम रिहिसे सुखिया बाई। अउ सुखिया बाई तो मोर महतारी के नाम रिहिसे। खड़ी के सगाई बेईमान हा, पानी दे बर भुलात हों। अरे यार, मेरा भी लोटा खिदिर मिसिर बढ़ा रहता है। अजी सगा। ए! हाथ गोड़ धो ले। तो पार्टी में ले, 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 ले। ये दे तो मारा। हाँ, अब पाँव पर थोड़े। दे, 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 दे। रघुपति राघव राजा राम, पतित पावन जय जय राम, जय श्री राम। तोर कथा पूरी होइस ते प्रसाद बांटो। वाह रे बजरंग बली, ये क्या धंधा है? बने पानी दे हों। हाँ। पाँव परहूँ कथों, त कहाँ सरकथस? ये रहा। ते सरकाथस, मैं पाँव परहूँ। कति जाने का झक मारथस। ये दे। बारी तक रहे। सीधा जाबे। देखो। अउ का झांक झांक के देखथस, जइसने तोर वइसने मोर। आवे में केकरा हरे की सोई खाथे। ये बाबू, बेटा रे। ए! बड़ दिन में आना जाना होइस जी। अरे का करबे भांचा? हाँ। दीदी ने जिंदा रिहिस ना, तब से आना जाना लगे रिहिस जी। हाँ, हाँ, मामा, ओकरे सेती तो मैं तोर पहचाने नहीं सकत। बहुत आदत पहचानी। बड़ दिन में तो आ। का जी? मैं हा ना, हाँ। काम लेके आए हों तोर करा। ऐसे का काम लेके हस मामा? चलो ना, हाँ। लमसेना लेगहूँ कहिके आए हों जी। लमसेना लेगहूँ कहिके? हाँ। हस मामा? ओए! अरे मैं जल सेना देखेंव, थल सेना देखेंव, वायु सेना देखेंव, अरे गोबर के सेना देखेंव, लेकिन ये लम के सेना नहीं देखेंव। एकदम बिल्कुल अढ़ाई पैसा लागत हे। भांचा, हाँ। वो गोबर वाले छेना नोहे। का जी? वो हमर बेटी बर दमांद बना लेगहूँ कहाथों जी। तो ऐसे बोलो ना मामा। हाँ। पर एक ठन बात हे मामा। कैसे जी? ते कथस कि मोला अपन घर में अपन बेटा बनाए बर लेगहूँ। हाँ। अउ ते मोर स्थिति ला देखत हंव। ते कबे भांचा, ये जगह के सवाल ला उठा के ये जगह म पहुंचा दे, अइसे कहिके कहिबे मामा, तो ये जगह के सवाल ला उठा के दूसर जगह म लेगे बर नइ सकंव रे भाई। वइसे कर ले भांचा, तोर खाना खाना हे, के दे दे करना जी। ये काम तो मोर से हो जाही मामा। हाँ। पर एक ठन बात हे। कइसे जी? जइसे ते आज मोला लमसेना ले जात हस। हाँ। वइसने ये मोर जिनगी म एक झन अउ संगवारी हावे, वहू संगवारी ला साथ में ले जाबो कबे मामा, तब तो जाहूं, नइ त नइ जांव रे भाई। मोर तो अभी ले करम फाट गे। देखो दाई ददा हो, अब एकरे सुने अब पंगा हो जाही, ते दुदुर लेके थोरे बोरे बांधूं बेटी बा। ओ भांचा, ओए। वो आदमी कहाँ हे? वो आदमी नो हे मामा, वो ये। अरे, मैं तो मोर कपासी धरत रहिसे। हाँ। साहेब आते भांचा। हाँ। इही ल बनाहूं मामा। हाँ। मोर संग के संगवारी। अच्छा। अब एकर नाम बताय बर का नाम हे जी? एकर नाम रखे हंव गप्पू। ये गप्पू हे? या। अब ये पप्पू हे। हाँ, जोड़ी अच्छा, जोड़ी तो अच्छा हे। हाँ। वारी गप्पू पप्पू। साहेब आते भांचा। हाँ। अब बैठ के नइ सकंव। हाँ मामा। संग धर के ले जाओ। अइसे? ता जी। तब तो मैं रेडी हूँ मामा। रेडी सर। हाँ। तहूं कब आबे कब नहीं? कब नहीं? हमर का छेना ना, रथा जोहत होही। जोहत होही। तुरंत जाना हे जी। तुरंत जाना हे? हाँ, हाँ। चाकरी भी लगा दे। हाँ। चलना हे, चलना। तुरंत लगा दे, चल, चल, चल। लगा दे रे। हाँ, लग गया बाबा। अच्छा जी। चल, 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 चलो। हाँ, हमर घर के सियान खुश होही। नानी तो का तो कही। भांचा हे, ओए। कामे चलना चाहिए। हैं? कामे चलना चाहिए। कामे चलना चाहिए? हाँ। बस मोर एक ठो आदत हे मामा। कइसे जी? मैं जब भी चलथंव, एक्सप्रेस में चलथंव। कइसे? एक्सप्रेस का हरे? अरे यार, सुपर फास्ट। सुपर फास्ट का हरे? तेज गति। तेज गति का हरे? नंबर 1। नंबर 1, नंबर, समझ गया। वो पटरी में से डब्बा डब्बा के? बस, बस। मैं पीछू डहर बैठहूं जी। पीछू डहर नहीं मामा। हाँ। हैंडल संभालबे, हैंडल। अरे हाँ। हाँ। अब ते कइसे करबे? मैं गेर लगाहूं, गेर। अच्छा, बगल में बैठ के। हाँ। मैं आगू डहर हैंडल संभालहूं। हाँ। चल मजा आ जाही। तो ठीक हे मामा। हाँ। ते हैंडल संभाल, संभाल। मैं गेर लगाथंव। लगा, लगा। अरे, अरे, अरे। अरे, अंतागढ़ में घंटा बाजे तो आसुलखार में टेपरा पांच रे। अरे, सिंगरगढ़ में आके सौदा कर लेता हम, देख ले खोड़वा कुबरा के लिए। अरे, जबरदस्त। बस, बस, दुए गेर हे, तीसरा चौथा गेर नहीं हे, समझ जाबे। चले मामा, चल, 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 चल। भांचा, चल जी, तोर सफर अच्छा लगिस मोला। भांचा, ए हरा मा खेत। आहा। फसल कइसे हे? अरे एकदम झक्कास। बस, काली धान लुए ना। हाँ, हाँ। जाने जी? हाँ जी। आई थी भुलात का? अब रस्ता नइ भुलांव मामा, हाँ। खेत ला नइ भुलांव। ए बा। हाँ। हट, हट, हट। चल, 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 चल। भांचा। ओए। ए हरे मा कइसे हे? आहा, अति सुंदर, मस्त चकाचक। ये का चकाचक हे? ये घर लग रहा है ना, चारों तरफ मामा चकाचक है। चकाचक नहीं कहा जी, चकाचक कथे। अरे जो भी हो मामा, हाँ। लेकिन है साला चकाचक। बस, बस। हवे, हवे। ठीक है, हाँ? हाँ। मैं चलता हूँ हमारा चला मामा। एक ठो कुर्सी लान दे भैया। ओ सियान। अरे बेकू दाई, हमर घर के सियान गे रिहिस हवे। तिहां लागे तइसे लागत हे दाई। ए सियान, एक लोटा पानी हो। खुशी रह। का खेत के रहती जासो? आई घर के बुता ल देखहूं डोकरा, ते खेत ती जाहूं। डोकरा आई तान खेत डाहन जाही कि देखत रइहूं डोकरा। हाँ, खेत ह मोरे सेती, घर ह तोर सेती। आई एक नजर घूम जाते, गरवा खात हूँ। घर ला माई लोगन मन संभालथा, रिस के मारे नीरा बच जा कि मैं के भेजे ल धरथों। दू दिन में घर ह बोहाय ल धरथे, डोकरा मोर हिच ला मत करे कर। यही मरी, रात में कमात हन, ये सब बुढ़ाते हैं। सियान, धो डारे हो। का सियान? ओए। जे काम में खेले यार। हाँ। ते काम सिद्ध होइस हे। सिद्ध हो गया हो, ना रहलो। ऐसा कस क्या? हाँ। आज 3 मंजिल के घर हे, त सगा ला खोर गली में बैठा दे तो। ओ खोर गली में बैठे, परछी बैठे। जब ला दे पानी दे। अच्छा। अच्छा, धमकाथे हमर डोकरी। बाटा, तेने गोड़ हाथ धोबे जी। हाँ, लेन मैडम भेज मेरे को, तब जाके चलता है। ठंडा लगा के, ये धंधा ओकरे सफा नहीं। ये सियान, हाँ। ओकरे पानी मंगा दो। का तो आंसर बात है। क्या बात है? ये दाई, ते कहाँ गे रहे नाती? ये दाई, घर में मौसी आनी चलथे मौसी। डोकरा कइसन ला लाने होइन कइसन ला। ये लम से ना मोर मन पसंद आ जाही, त ये घर में टिकही, अउ नहीं तुरंत निकाल दे। मोर बेटी पक्का फूटा सा सुंदर अकन हावे वो। हाँ। देख ले तो जाके दाई। यूं चलाओ ना नैनों से बाण रे। तोला नहीं कहाँ पगली, एला कथों एला। ये दाई, डोकरा कइसा ला लाने होइन, कइसा ला कहाँ दाई। मार फक फक के पड़ रहे रे। मोरे बारे में कमेंट करथे, कब मन ने लाज लागो रे। ए देवा पानी। आयुष्मान भवा। आए कर मस्त हे जवानी। मामा, ए, पकड़ पानी। नहीं, लोटा लगी। मामा, हाँ। बड़े दूरिहा ले आए। हाँ। जोर से भूख लागे हे। भूख लागत हे ना? खाना व्यवस्था। मैं पूछा था ना जी। फटाफट। फटाफट जा। हाँ। ये सियान। आई का हे? ये लोटा पकड़ हो। हाँ। ये दा मोड़ा है। आई का हे? कथू? खाना पीना हे नहीं। डोकरा ते खाना पीना फिकर करथस। लकड़ी जलाता हे, घंटा 2 घंटा लागे। सही बात। अब तो घरो घर ला रमन सिंह हे, गैस सिलेंडर दे हे बेचारा। के एक एक कन खेत ला देख के आ डोकरा। हाँ। तोर खाना पीना। गए रे, 50 फुट नहीं रे। अरे खाना पीना फुल। साहेब, मालो के मुंह चर्चा चर्चा चलथे, हाथ छुले चलथे। हाँ, रबा, रब। वहाँ खाना पीना फुल, पेट में से चूहा कूदे। बाचा, ओए। चना घटा जी। चुर गे। चुर गे। ए, चल, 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 चल। चल, मंगा, मंगा। हैं? मंगाना। बाचा, हाँ। अभी धमका होला। हाँ। जल्दी खाना बना के। अच्छा करे मामा। तो जैसे भूख लागत नहीं। भूख लागत। जल्दी रांध के। बढ़िया करे मामा। एक काम बता। का काम? हमर घर ना। हाँ। मानवा हो मात माता नहीं चुरे। अच्छा। कामर हनवा सरस्वती माता। जय हो माता की। एकरे हमर रात दिन पूजा करता। हाँ मामा। अब ये टूरा बना। हाँ। पी खा के घुस जाते घर में। अच्छा। ते डरे ठीक रखवारी कर होती। अब कोई निंगेज बा धरिता। जाखत नहीं मरा देते। सीधा घटकई। हाँ। कोई रहा। कोई रहा जी। बेदना बस। बेदना। बस, बस, बस। रोके त तो बात के। हाँ। नहीं तो पता नहीं कते कर का होय। ये सही बात है। मामा, हाँ। मैं डरोठी में बैठे हूँ। हाँ। ते खाना व्यवस्था। मैं जल्दी करवा दूँ। फटाफट। फटाफट। हेलो संगीता। हेलो, नमस्ते। हाय। अरे, तुम सब कहाँ जा रही हो? मैं तो पार्लर जा रही हूँ। पार्लर? हाँ। अरे, और तुम लोग? कॉलेज? अरे, कॉलेज तो मैं भी जा रही हूँ। अरे चलो ना फिर, सभी साथ में चलते हैं। चलो ठीक है। अरे कैसे रे? हाँ? बहुत दिनों के बाद मुलाकात हुई ना। अरे एक महीना हो गया ना। हाँ। अरे सुन ना। हाँ? ये हम लोगों का कॉलेज तो बहुत दूर है। वो तो है। और तुम्हारा ब्यूटी पार्लर भी बहुत दूर है। हाँ। तो जाते जाते ना कोई गीत तो हो जाए। अरे आप तो मुझे नहीं आती। अरे तुम्हें नहीं आती तो मुझे बताती, मोर सीधा डीजे चलथे। अरे तुम लोगों को नहीं आती ना? नहीं तो। तो एक काम करते हैं ना रे, सभी साथ में मिलके गा लेते हैं। चलो ठीक है। चलो फिर। Don't angry me. पंगा न लेना, कोई इधर से आया तो मन्ने बताना। तो साथी कोई भूला। कते कर अति पानी तर हेडलाइट फूट गे होही रे। अति पान से गो आदमी से झपाथे। कते मरत हे कर ऐसी के। हाँ, अच्छा, मैं सोच रहा था खैरागढ़ रोड का लोकल बस होगा रे। ये तो पूरा लग्जरी है रे बाबा। अब गाड़ी स्टेशन पे रुकी गया है तो टिकट तो कटाना पड़ेगा, हैं? अरे मेरी वाला हो या उसका सहेली, आज तो पढ़ा के छोड़ूंगा इसको पहेली, क्योंकि मैं हूँ अकेला और ये है अकेली। ए लड़की, अरे कंडक्टर ने मेरा टिकट नहीं काटा रे। ओ, लगता है सोए हुए कंडक्टर को जगाना पड़ेगा उसी की भाषा में। अरे बाप रे, मेलवा जलवा होही कहत रहे मौसी, माँ कसम का खाटी है माँ, खाटी है टूरी के जुआ। अब चल बता टूरी तोला का का हे परेशानी। ए? B, C, D, पूरा Z तक जानथों, 12 खड़ी सिखाओं। कस हो? हाँ। भगवान तो अड़िक अड़िक दू दू ठन आँखी दे हे, त का मोरे सन झपाए बर? ए, मैं नहीं झपाओं ना, तैं खुद आके झपाए हस। अब तैं झपास कि मैं झपाऊं, मेरे कोर्ट में केस बराबर। अब पतली गली लेके निकल जा। का बोलेस? मैं केहेंव ना पतली गली लेके निकल जा। अरे, मैं नहीं जाऊं। अरे, मैं केहेंव ना तैं जा। अरे, मैं बोल देंव ना, मैं नहीं जाऊं। अब जाना हे ते चुपचाप जा, कहूँ मोर दिमाग खराब होही ना, त फेर कही कही के कही दूहूँ फेर। अच्छा, का कहिथे बे? एकर खंगे छे का रे? अरे, गर्मी में चलने वाले हवा को लू कहते हैं और तुम जैसे ब्यूटीफुल को I love you कहते हैं। ए मिस्टर, जुबान संभाल के बात कर। अरे चल, चल। अरे छी ना, तेरे हाल से बेहाल कर दूंगी। अरे जा जा, बहुत देखे। अरे छी ना, तेरे हाल से बेहाल कर दूंगी। शराफत से पेश आ वरना इस जूती से तेरे गाल लाल कर दूंगी। अरे तोर असन टूरी बर महूं रखथंव जड़ी बूटी। अरे मार के तो देख टूरी, अरे हाथ का फट जाही तोर दोनों जूती। ए मिस्टर। ए बार बार अंग्रेजी में बोला, ए मिस्टर, ए मिस्टर। झन कह वो, कहूँ छत्तीसगढ़ी में एके घांव भटकहूँ ना, त फेर लस खा जाबे। जाबे कि नहीं जा? अरे मैं बोल देंव ना, मैं नहीं जाऊं। देख टूरी, मैं नारी मन के बहुत इज्जत करथों। लास्ट बार समझाथों, समझ जा, नहीं ते बाद में झन कबे कि भालू वाला आइस, खेल देखाइस, अउ ताबीज नहीं दिस। कुछ बात समझ में आइस? हाँ, मोला समझ में आ गे, मैं नहीं जाऊं मतलब नहीं जाऊं। अब मैं घटकहूं मतलब घटकहूं। जाबे कि नहीं जा? अरे नहीं जाऊं। देख ना बड़े दाई। ये दे, ऐसे घटकाथों फलानी में कूद कूद के। माँ, माँ, अरे का बेटी, संगीता। माचिस मारे फटाका फूटथे। माँ, मैं कॉलेज जात रहेंव माँ। तो रास्ता में तो लड़का मिलिस माँ। आई? अउ वो मोला बहुत के मारे। ये कर मोर बेटी हे। आज मैं अंगली में तोर हाथ नहीं लगाए बेटी। ओकर हाथ कर देना, ओकर मुंह कर देना, ओकर कितने हाथ लगाओ। बेटी, ओकर घर भीतरी जाबो, खींच के निकालबो, दूधा पर लगाबो, तोर बाबूजी ला आन दे। हाँ माँ। ये दे भाई, ये आज मोरे भरता बा नहीं करे। ये दे डाले आती गत कुंदरू। हाँ, ये गत कुंदरू। अरे बड़े कुंदरू। का करबे? हमर घर से फेर तो जो अथी। खेत डहर जाबे, गरवा परेशानी। घर में आबे, त हमर डोकरी परेशानी। चल दादा, कहाँ चले घर? चल, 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 चुप्पे में का दे? तबे फट फट, फट फट चिल्लात रही। अच्छा, हमर का सियान आते के चुप्पे में का दे? कहो? ए, ए दिया। काबर चिल्लात रहे हमला? काबर चिल्लात रहे कथा? मोर काहे में कापी पत्ती पड़े हे? गया के गोला घुमा, अच्छा, गाली गाली की जा बे। नहीं हे ठिकाना रे। ये का धंधा? संगीता? हाँ? ये का धंधा हे का थोड़ी? का धंधा हे? तू चरा चरा मस्कत हे। त काय बताओ? तें हा हमेशा मोला रूप से देखथा डोकरा। तोर में चल उखाड़ दूं मैं धर के। अउ जगा लूं। अउ जगा। चले ना, लइका आगे। लइका आगे? लइका आगे। लइका आगे? का? लइका आगे? हैं? वो लइका आगे? लइका आगे? जय भगवान, बुढ़ापा में फेर किना हे। वो दू दू झन लइका। चाचा, ओए। एक करता मैं, फटाका बजा। ए, जा साढ़ू, जा, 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 जा। फटाका मत लाबे, फोटाका लाबे, फोटाका। आता बाबू, जा, जा, वो लइका आगे। हाँ? एक बजा दे, वो लइका। चलना चाहिए। हे भगवान, तो रामा, अउ सुंदर लगा के मोर आते ही कर घा दू झन लइका आगे कहाँ से? ओ लइका नोनी हरे ते बाबू हरे तेला बता देती ते अच्छा होती कहाँ से? सब झन लाती लाड़ू बटा गे बस्ती, एके झन बाँचे हस कहाँ से? हाँ, त चला परसाद पंचाभिन ल ले ले। ओ मार खुरच, मार खुरच खुरच के नाचत हे। एकर लइका अउ कइसन होही जी? ददा अड़िक, त लइका अड़िक। हाँ, वो गोंदली प्याज अड़िक रही। तेरे का। चला भाई, एक नजर दे दूँ, लेकर दादा, बड़ दिमाग हे, दू दू लइका। अच्छा, सफेद कपड़ा धरहूँ, त हाथ दे के मोती, तेरे मइला कपड़ा धरहूँ, अइसे धरे धरहूँ, चिपोट के। मैं तो लइका एकर थैली में घलो का जाही का कथों। अइसे धरे धरे चलना चाहिए। बाबू आथे त चिल्लाथे। ओहो, लो, लो, लो। ओ, वाह। झुलान हुआ बोले। आई, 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 आई। ते कइसे कर सकथो?